में कोई है? बालक दर पे आए हैं माँ, एक फटेई लुगड़ी दे दे माँ। अरे बाबा आवा आवा आवा, तो लोगन आसन ग्रहण करा बाबा। ठीक है माँ। लेकिन एक बात पूछी बाबा, वो ऐसा कौन अत्याचारिणी माई रहल जोगी बने बदे मजबूर कर देलस? माँ बहुत करुण कहानी है माँ। करुण कहानी? हाँ माँ। कैसन कहानी बाबा बतावा? सुनो माँ। बोला बाबा। देदा एक फटही लुगड़िया माता जी, जोगिया दुअरिया आइल बा। करुण कहानी तो ऐसा कौन कहानी है बाबा? सुनने की ठानी ली है माँ तो सुन। बोला बाबा। जब हम पैदा भइली माई मर गईली, जब हम पैदा भइले माई मर गईले, जब हम पैदा भइले माई मर गईले। फिर का भइल बाबा? सुनो माँ। आइल असगुनहा दादी बाबूजी से कहली, आइल असगुनहा दादी बाबूजी से कहली, आइल असगुनहा दादी बाबूजी से कहली। एमे तोहार कौन दोष रहल? माई मर गईली त का तोहरे दादी के भी तनिको दया ना लगल? नहीं माँ। और पिताजी क्या किए माँ सुन। बताओ बाबा। बाबूजी भी फेर लेना जरियाए माता जी, जोगिया दुअरिया आइल बा। बाबूजी भी फेर लेना जरियाए माता जी, जोगिया दुअरिया आइल बा। बाबूजी भी फेर लेना जरियाए माता जी, जोगिया दुअरिया आइल बा। सब तोके विसार देलस बाबू, तो तोहार पालन पोषण कहाँ भइल? कैसे पल्ला लोग? सुनो माँ। बोला। नाना नानी पाले पोसे अपने भवानावा, नानी पाले पोसे अपने भवानावा, नानी पाले पोसे अपने भवानावा। तोहार नाना नानी तोके पलला पोसला? हाँ माँ। फिर का भइल बाबा? कुछ दिन बीतल जी दिहल परानावा, कुछ दिन बीतल ताजे दिहल परानावा, कुछ दिन बीतल ताजे दिहल परानावा। ओहो मामा मामी हुसैन घरियाए माता जी, जोगिया दुअरिया आइल बा। मामा मामी हुसैन घरे आए माता जी, जोगिया दुअरिया आइल बा। मामा मामी हुसैन घरे आए माता जी, जोगिया दुअरिया आइल बा। मेरी कहानी बहुत दर्द भरी है माँ। दादा दादी ना समझला, नाना नानी पलला, और जब नाना नानी के स्वर्गवास हो गल तो तोहर मामा मामी भी अत्याचार करे में कोनो कसर ना रखला। फिर मैंने एक दिन क्या किया माँ सुन। का कइला बाबा? होई के लाचार भगली लइके परानावा, ओहो के लाचार भगले लेके परानावा, ओई के लाचार
कुल पापी इतना अत्याचारी रहलन, तोरे संगे जुल्म पे जुल्म करत रहलन, आखिर मजबूर होके कोई का करी हो बाबा। हाँ माँ, जोगी बन ले आसू तो सा गोरखपुर धामावा। जोगी बनले आसो तोता गोरखपुर धामावा। जोगी बनले आसो तोता गोरखपुर धामावा। सिया राम रटी हर घरियाए माता जी, जोगिया दुअरिया आइल बा। सिया राम रटे हारा घरे आए माता रे, जोगिया दुआरे आए लबा। सिया राम रटे हारा घरे आए माता रे, जोगिया दुआरे आए लबा। सही कहत बा कि आपका कहानी वाकई बहुत करुण कहानी है। मुझे भी इच्छा दो माँ। ठीक है बाबा।